छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हंव आप मन के संग म नीरज, अउ अभी बेरा हे आज के बड़का समाचार देखे के। आवा देखी बड़का समाचार। नवनियुक्त प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मरकाम प्रेस कॉन्फ्रेंस म केंद्र सरकार ऊपर जमके साधिस निशाना। माटी तेल के कोटा ला कम करे ला लेके भेदभाव के लगाइस आरोप। 7 जुलाई ले आंदोलन के बनाए हे योजना। कानून व्यवस्था अउ सुरक्षा ला लेके राजधानी पुलिस शुरू करिस ठंडर अभियान। अभियान म गैंगस्टर, चाकूबाज, आदतन अपराधी मन ऊपर पुलिस करत हे कार्यवाही। अब तक 90 ले ज्यादा मन के ऊपर करे गए हे कार्रवाई। सूरजपुर के चंदौरा थाना म युवक के मौत के जांच बर भाजपा विधायक दल परिवार ले करिस मुलाकात। मौत के मामला ला विधानसभा म जोर शोर से उठाए जाए के संग परिवार ला न्याय देवाए के करे गए हे बात। बस्तर म मनुगुरु रेल लाइन के मांग ला लेके छत्तीसगढ़ युवा संगठन दिल्ली के जंतर मंतर म करही प्रदर्शन। युवा मन कति ले 100 झन के दल रेलवे मंत्रालय के घलो करही घेराव। पर्यावरण सुरक्षा अउ हरियाली ला लेके मुंगेली जिला म मनाए गइस वन महोत्सव। कलेक्टर के संग जिला के अधिकारी मन फलदार पौधा लगा के दिहिस पर्यावरण संरक्षण के संदेश। मंत्री टेकाम के संग आदिम जाति कल्याण आवास एवं आश्रम शैक्षणिक संस्थान समिति के बैठक म लेहे गइस फैसला। प्रदेश भर म 16 नवा एकलव्य आवासीय विद्यालय के करे जाही स्थापना। जम्मो विद्यालय म शुरू करे जाही सीबीएसई के पाठ्यक्रम। अंबेडकर अस्पताल म जूनियर डॉक्टर मन के हड़ताल ले मरीज मन ल मिलही राहत। मरीज मन के इलाज बर अस्पताल म 11 डॉक्टर मन ल करे गइस तैनात। हड़ताल खत्म होत तक इलाज बर देहे गए हे निर्देश।